ई रामगढ़ वाला कौन सा मास्क और सैनिटाइजर उपयोग करल सो कि एकनी के कोरोना होकबे ना करला। सरदार ई वैक्सीन लगेले भी यही से एकरा कोरोना ना होला। हमको भी 2-4 गो वैक्सीन टीका लगा दे बसंती कि हमरो कोरोना ना हुई। बसंती ये कुत्ता सन के वैक्सीन मत दिए ना तो टांग हम दोनों चारों तोड़ देम। पतली गली से निकल जाई आ जाता रू। हरामी तोरा मुंह में सैनिटाइजर डाल के तोरा के मुंगा देम। हम बसंती के बता देम कि ते ओकरा दुकान से सैनिटाइजर चुरैले है। हरामी ते हमर भांडा नहीं फोड़ सकत। संभा ई बताओ तो सरकार कितना इनाम रखले बा बिना मास्क पहने वाली पर। सरदार 50,000 रुपया बा। सोनी देवल बिना मास्क के दारू बेचत लो बाटा तलो सब लोग के। तुम झूठ बोल रहे हो, झूठ बोल रहे हो चाचा, झूठ बोल रहे हो।